हाणे आउं गुज़ारिश कंदुसि काचे जी तारीख़ जो माहिर असांजो उस्ताद सभिनी जो उस्ताद ऐं जीअं कादिर चयो त असांखे अहिड़नि वॾेरनि जी अहिड़नि माण्हुनि जी ज़रूरत आहे, सख़्तु ज़रूरत आहे, असांखे नाज़ आहे। दिगमाला जे रहवासी ऐं पूरे काचे जी ॼाण रखंदड़ ऐं अब्दुल सत्तार ॾाहिरी खे गुज़ारिश आहे त असांजे अॼोके आख़िरी सेशन में पंहिंजा मकालो पेश कंदा ऐं काचे जो तारीफ़ कराईंदा। सजणी साणे कह अणासी विसाए है तनी के हो वतन जल विसारियो। स्टेज ते वेठल मुंहिंजा दोस्त मिस्टर कादिर लाशारी, माशूक ब्राह्मणी, गुलशेर पवर साहब, यामीन गमगीन, गुलाम शबीर ऐं ओतिरा ई मुअज़्ज़िज़ इज़त वारा असांजा जोही ऐं काछे वासी, अस्सलाम वालेकुम। इंतहाई ख़ुशी जो मौक़ो आहे कल्ह खां वठी जो काछो लोक विरसो वेलफेयर वारनि जे तरफ़ां 2 ॾींहंनि जो काछो फेस्टिवल जे नाले सां सरगर्मियूं जारी आहे। मां कल्ह जेको दिगमाला में प्रोग्राम थियो उन में बि शरीक थियुसि, ॾाढी ख़ुशी थी, ॾाढो मज़ो आयो। हक़ीक़त इहा आहे त पहिरियां रेडियो, टीवी, पोइ वरी जेका सोशल मीडिया अची वई, उहा असांखे पंहिंजे तख़लीक़ जे इज़हार खां रोके हिकिड़ी जाइ ते पाबंद करे छॾियो आहे, जेको ॾिघे अरसे में असांजे समाजी जोड़जक खे इंतिहाई नुक़सानु पहुचाईंदो। इन पस मंज़र में जॾहिं ही सरगर्मियूं थियनि थियूं ऐं कल्ह मूं ॾाका रांदि खेॾंदे पुठनि जी ड्रोड़ कोॾी कोॾी खेॾंदे पियो, मूंखे ॾाढी साराई थी। इन जे लाइ असांजा दोस्त ख़ुसूसन गुलाम शबीर लाशारी साहब ऐं उन जी टीम जा जेके मेंबर आहिनि उहे खीरूं लहणनि ऐं मूंखे उमेदु आहे त अहिड़ा प्रोग्राम बार बार थींदा रहंदा ऐं असां बि पंहिंजे वसार ताउन में अॻिभरा हूंदासीं। पर मुंहिंजी इन ख़ुशी में जीअं चोॾहीं जे रोशन चंड ते हिकिड़ो दाग़ हूंदो आहे, इन ख़ुशी में हिकिड़ो ॾुख बि आहे जो असांजी सिंध जूं 3 मोतबर शख़्सियतूं, जिन मां 2 डॉक्टर आकाश ऐं डॉक्टर ज़ुल्फ़िकार साहब मुंहिंजो ख़ासि हिकिड़ो तालुक़ु हुयो, उहे असांखे छॾे विया आहिनि। तंहिंजे करे असां दुआगो आहियूं त अल्लाह साईं उन्हनि खे सुठो मुआमिलो कंदो। दोस्तनि ज़िक्र कयो काछे जो, मूंखे कंहिं दोस्त चयो त काछे ते किताब लिखो। वो जॾहिं को बि किताब असां लिखण वेंदा आहियूं त उन खां पहिरियां जी हिकिड़ी फ़हिरिस्त ठहंदी आहे। जॾहिं मूं काछे जे मुख़्तलिफ़ पहलुअनि जी फ़हिरिस्त तयारु कई त उहा फ़हिरिस्त 12 पेजिस ते हुई। माइक्रोसॉफ्ट वर्ड जे सिंधी टाइप में 12 पेजिस ते हुई। काछो तमामु वसी आहे, काछे जा जबल आहिनि, काछे जूं नयूं आहिनि, काछे जा फ़सुल आहिनि, काछे जा वण आहिनि, काछे जा माण्हू आहिनि, काछे जी तारीख़ आहे। ऐं तारीख़ तव्हांखे मुअन जे दड़े जे दौर जूं शयूं जायूं तव्हांखे मिलंदियूं। तव्हां जेकॾहिं रोहिल कुंड ते वेंदव, रोहिल कुंड जे मथां मधव कुंड ते, छुटो कुंड ते वेंदव, तव्हांखे नाल ऐं आमेरन कल्चर जी आबेज़िश जूं बस्तियूं मिलंदियूं। तव्हांखे घटि मां घटि 1000 साल पुराणा पेट्रोग्लिफ जेके जबलनि ते चित्र हूंदा उहे नए गाज में, नए नरी में, या वरी जॾहिं असां उत्तर जे नयुनि में वेंदासीं अहिड़ो शानदार चित्रसाली आहे जेका गिलगित बल्तिस्तान जी चित्रसाली खां तमामु घणी पुराणी ऐं घणी सुहिणी आहे। हाणे जॾहिं मां गुफ़्तगू करणु बीठो आहियां त काफ़ी शयूं मुंहिंजे ज़हन में अचनि पियूं, छो त मुख़्तसिर टाइम आहे ऐं मां कोशिशि कंदुसि त मां काछे जे मसइले खे खणा। ॻाल्हियूं तारीख़ूं सभु शयूं थींदियूं रहनि थियूं, हलंदियूं रहनि थियूं।
मां काछे जी आबादी, काछे जी आबपाशी, काछे जे ॿोॾुनि जो हिकु ई मसइलो आहे जंहिंजी तारीख़ 1930 ते वञे थी पहुचे। तारीख़ी तौर ते काछे में जेके बि नयूं वहंदियूं हुयूं उहे जबलनि मां ओलह खां अची ओभर पासे वही वञी सिंधु दरिया में छोड़ कंदियूं हुयूं। जॾहिं 1923 में रिथा मंज़ूर थी सखर बैराज जी, सखर बैराज खे तामीर करे जोही ब्रांच बि दादू कैनाल मां कढी जोही जो कुझु हिसो बैराज ते आंदो वियो त उहे जेके नयूं ओलह खां ओभर ते वहनि पियूं उन्हनि डिस्टर्ब करणु शुरू कयो, नुक़सानु पहुचाइणु शुरू कयो। त उन वक़्त में अंग्रेज़नि जेको कुदरती वहकरा हुया उन्हनि खे मोड़ियो ऐं जंहिंमें गाज डाइवर्शन बंद, जेको गाज बंद आहे जंहिंखे असां उमूमन तीर भित बि चऊं था, उहा तामीर थी। उन सां जॾहिं पाणी खे जेको ओलह खां ओभर ते वहंदो हो उनखे उत्तर खां ॾखण ॾांहुं मोड़े सिधो मंशूर में मोकिलियो वियो त उन हिकिड़ा वॾा माहौलियाती मसाला पैदा कया जिन ते असां 90 या 100 सालनि में कुझु बि न करे सघिया आहियूं। हाणे उहे इंतहाई नुक़सानकार थी चुका आहिनि। मंशूर जी ज़मीन सतह समुंड खां 99 फुट मथे आहे ऐं नए गाज जॾहिं गाज बंगले वटि पहुचे थी उहा ज़मीन 401 फुट सतह समुंड खां मथे आहे ऐं इहो मुफ़ासिलो 30 किलोमीटर आहे ऐं जेको फ़र्क़ु आहे लेवल जो उहो 300 फुट आहे। इन जे करे नए गाज एतिरो त नुक़सानु कयो आहे, केतिरा ॻोठ सफ़ाई हस्ती तां ख़तमु थी विया। बिटाणी जमालियुनि जो ॻोठ हो, कोठो हुयो, निदाणियुनि जा ॻोठ हुया, जैदाणी चांडिया हुया, जैदाणी चांडियनि वटि जैन फ़क़ीर जो मक़बरो हो, ताहिर कोटी चांडियनि जा मुक़ाम आहे। मोहन जे दड़े जे वक़्त जो हिकिड़ो दड़ो हो उहो खजी वियो, सेवो जमाली खजी वियो, इस्माइल ख़ान निगारी खजी वियो, खड्डो बबर खजी वियो। इन पासे तबाही थी वई, हज़ारे एकड़ ज़रई ज़मीन वही हली। पर जेको कापारी धकु आहे उहो धकु इहो लॻो जो आबपाशी निज़ाम काछे जो डिस्टर्ब थी वियो। केतिरा ई वाह, मिसाल तौर देह डिगवाला, देह फेरूदेरो, देह अलिहार देरो, मुकम्मल देहनि जो आबपाशी निज़ाम ख़तम थी वियो। माण्हू डुकर जी सूरताल खे मोह ॾियण लॻा ऐं ॿोॾुनि कर खयो। काछे में ॿोॾ न हूंदी, काछे जी ॿोॾ जी तारीख़ 1930 खां पोइ जी आहे। 1956 में ॿोॾ आई, 1976 में ॿोॾ आई, 1995 में ॿोॾ आई, 2010 में ॿोॾ आई, 2019 में ॿोॾ आई, 2022 में ॿोॾ आई। तव्हां ॾिसो केतिरो उहो वक़्फ़ो घटिको थो वञे। हाणे मुसीबत इहा थी वई आहे जेकॾहिं गाज डाइवर्शन बंदि लुड़ी थो वञे त उहो हिकिड़े अलॻि इलाइक़े खे हिट करे थो, तुंहिंजा फसल ऐं ॻोठ मुतासिर करे थो। हाणे जॾहिं गाज डाइवर्शन बंदि खे मज़बूत कयो अथनि त ॾखण पासे जिते पाणी वञे थो त उते माण्हुनि जे ज़िंदगियुनि खे ख़तरो आहे। हिन फोरम तां मां सिंध गवर्नमेंट को मुतालबो थो कयां त ॿाहिरनि जी टीम मुक़ररु करे मुकमिल स्टडी कराइनि नए गाज जे नए वर्करे जी ऐं इहे जेके ख़तरात आहिनि इन्हनि ख़तरनि खे कीअं असां मिटिगेट करियूं उन ते हिकिड़ो कोई रिसर्च कनि ऐं उनखे दुरुस्त कराइनि। जॾहिं असांजी बारानी आबपाशी डिस्टर्ब थी वई त जिथे जिथे असांजो ज़ेर ज़मीन मिठो पाणी आहे असां वटि बोर लॻणु शुरू थी विया। जॾहिं डीज़ल ते बोर हूंदा हुया वधीक ख़र्चु हूंदो हुयो त बोर घटि पे लॻा, पर हिन वक़्तु सोलर सिस्टम अचण जे करे असां जॻह जॻह ते धरती खे टुंग करे छॾिया ऐं बेदरेल पाणी कढूं पिया था। मां हिन फोरम तां सॼे काछे जे माण्हुनि खे मुअद्दबाना गुज़ारिश कयां थो त बोर हणो, मां भणा थो, तव्हां भणो, सभु हणो, पर कोशिशि कयो त ज़रूरत खां वधीक पाणीअ सां न कढो। तव्हां पंहिंजूं ज़मीनूं जेके आहिनि उन्हनि खे लेवल करे सिधो कयो त जीअं घटि मां घटि पाणी जो इस्तेमालु थिए
दुनिया में का बि शइ अणखुट कान्हे। दुनिया जी हर शइ खुटण वारी आहे। जेको ज़ेर ज़मीन असां वटि पाणी आहे इहो खुटण वारो आहे। 1994 में जॾहिं मूं खूह खोटियो हुयो त सिम असांजी 43 फुट ते हुई ट्रिगवाला में, उते असांखे आली मिटी मिली। हाणे उहा मिटी असांखे 100 फुट ते मिले थी। ईंदड़ 20 सालनि खां 200 फुट ते वेंदी। इन नमूने सां पाणी हेठि थी वेंदो, पाणी मटिजी वेंदो। मिठनि तहनि खां हटी करे जॾहिं चहरनि तहनि में असांखे पाणी मिलंदो, इहो पाणी मटिजी वेंदो, असांखे पीअण जे लाइ पाणी न मिलंदो। तंहिंजे करे असां बोर ज़रूरु हणूं, असां आबादी ज़रूरु करियूं, पर इंतिहाई किनात ऐं कंजूसी सां इन पाणी जो इस्तेमालु कयूं। जेकॾहिं असां बेदरे इन पाणी जो ज़ियान कंदा रहियासीं त असांजा नसुल ई परेशान थींदा। इन सां गॾु अंग्रेज़नि 1895 में सर्वे कई असांजे काछे जी। उन वक़्तु 26 देहूं हुयूं, पर हाणे 19 देहूं आहिनि जेके माण्हुनि जूं ज़मीनूं हुयूं। न को सरकार जूं हुयूं, न को टालपुरनि जूं हुयूं, न को कलोड़नि जूं हुयूं, आवाम जूं बनियूं हुयूं। पर उन वक़्त जा जेके सरकरदा माण्हू आहे उन्हनि खे जागीर जो हक़ हासिल हो। माना जेका प्रोड्यूस थींदी हुई उन मां 3 हिसो जागीरदार खे ॾेई बक़ाया ज़मींदार ऐं हारी पाण में विराए कंदा हुया। पर अंग्रेज़ सरकार टालपुरनि सां कयल मुआहदे तहत उन्हनि ते उनजी सर्वे न कई। पोइ जॾहिं सखर बैराज तामीर थियो त जेके बैराज कमांड एरिया में देहूं हुयूं उन्हनि जी वराए सर्वे करे, जंहिंमें देह फुल जी जागीर आहे, देह ड्रिग हेठि जी जागीर आहे, देह सरंजरी जागीर आहे, इन्हनि जी सर्वे करे उहे माण्हुनि खे अलाट कयो। पर काछो रहियो पियो आहे। अॼु कंहिं बि इदारे खे, कंहिं बि एजेंसी खे हज़ारे एकड़ अलाट करे छॾंदा था वञनि त उन ते का बार कोन्हे, को सुप्रीम कोर्ट जो हुकुम कोन्हे, को हाई कोर्ट जो हुकुम कोन्हे। पर ग़रीब माण्हू जंहिं वटि 2 एकड़ बनी आहे, ग़रीब माण्हू जंहिंजो हिकिड़ो घर आहे, उहो अलाट करे ॾियण जे लाइ सरकार जे अॻियां सुप्रीम कोर्ट अची थी वञे। ही कहिड़ी कोर्ट आहे जंहिंजूं मुसीबतूं सिर्फ़ु ग़रीबनि जे लाइ आहे, ॾाढनि खे कुझु कोन थो थिए। त असां अंग्रेज़ी में पहाको आहे जंहिंजो तर्जुमो इहो आहे त ऊंदाही खे घटि वधि ॻाल्हाइण खां बहितर आहे त माण्हू हिकिड़ी बेड़बती ॿारे। असांजो कमु आहे त असां अॼु खां इहा महिनत शुरू करियूं त बाबा जेके असांजा हक़ आहिनि, जेके असां कल्होड़नि जे दौर खां ज़मीनुनि जा मालिक आहियूं, उन्हनि असांजनि हक़नि जी सर्वे कयो, असांजो रिकॉर्ड ऑफ राइट्स ठाहियो। ज़मीनूं अलाट थी वेंदियूं, पोइ असां रड़ियूं कंदासीं, उहे रड़ियूं कंहिं बि कम में कोन ईंदियूं, उहे असांजूं रड़ियूं सभु बेकार वेंदियूं। जेकॾहिं असांखे कुझु करिणो आहे, जेकॾहिं असांखे का मेणबती ॿारणी आहे, उहा मेणबती इहा आहे त असां अॼु ई बिस्मिल्लाह ते शुरू कयूं। असां सिंध गवर्नमेंट खां मुतालबो कयूं ऐं मां हिन प्लेटफॉर्म तां इहो मुतालबो करियां थो त जेके बि काछे में अणसर्वे देहनि जा हक़ आहिनि, सरकार उन्हनि जी सर्वे करे ऐं माण्हुनि खे हक़ ॾिए। ऐं मुंहिंजा दोस्त मिस्टर कादिर लाशारी साहब, मिस्टर गुलाम शबीर, अल्लाह साईं असांजा भाउ आहिनि, बचा आहिनि, ऐं असांजी ख़ुशी आहे त हू कराची में वेठा आहिनि। कॾहिं बि असांखे कराची में का मुश्किल थींदी आहे त असांखे का परेशानी न ईंदी आहे। जो असां सोचींदा आहियूं दादा कादिर वेठो आहे, गुलाम शबीर वेठो आहे, राति जो 12 1 बजे फ़ोन कंदा आहियूं त तव्हां बि जंहिं फोरम ते आहियो त इन शइ खे चोरियो, इन शइ खे अॻिते खणी हलो। ऐं जेकॾहिं असां सभई गॾिजी पवंदासीं ऐं हिमत कंदासीं त इंशा अल्लाह उहो ॾींहुं परे कोन्हे त असांजे हक़नि जी सर्वे थींदी, असांजो रिकॉर्ड ऑफ राइट्स ठहंदो। असां ख़बरूं ॿुधंदा आहियूं दादा कराची जो फलाणो ॻोठु किरियो, दादा फलाणो ॻोठु किरियो। उहा सेम सिचुएशन असां वटि हिते आहे। जेकॾहिं तव्हांजी अणसर्वे देह ऐं तव्हांजे ॻोठ जे भरिसां जॾहिं को गोरख जो सुठो रस्तो गुज़रंदो त इहा बनी तव्हांजी कान रहंदी, अलाए कंहिंखे नक्शे ते अलाट थी वेंदी जंहिं ते तव्हांजे ॻोठ जो को बि निशान कोन्हे। तव्हां उथो रेवेन्यू डिपार्टमेंट में देहुनि जा नक्शा ॾिसो त आया उते तव्हांजो ॻोठ जी निशानदही थियल आहे। जेकॾहिं ॻोठ जी निशानदही थियल आहे त ठीकु आहे,
जेकर ॻोठ जी निशानदेही थियल नाहे त बिना देर जे दरख़्वास्तूं मूव कयो, कोशिश करे पंहिंजा ॻोठ रेगुलराइज़ करायो जीअं उहे नक्शे ते अची वञनि। वक़्तन बवक़्तन सरकार सनदूं ॾींदी आहे त सनद असांजे उन ॻोठ खे न मिलंदी जेको नक्शे ते कंहिं ते ज़ाहिरी कोन्हे। सनद उन ॻोठ खे मिलंदी जेको रेगुलर थियल हूंदो, जेको रजिस्टर थियल हूंदो, जेको देह जे नक्शे ते नुमाया हूंदो। त मां हिते तक़रीबन पूरे काछे जा दोस्त वेठा आहिनि, मां उन्हनि खे गुज़ारिश थो कयां त घटि में घटि उहे वापसि वञनि, पंहिंजे देह जो नक्शो खणनि, पंहिंजे देह जे नक्शे ते पंहिंजे ॻोठ खे ॻोल्हिनि। जेकॾहिं मिली थो वञे त शुक्राने जो नफ़िल पढ़नि। अंग्रेज़नि जे दौर में हक़ कब्ज़ेदारनि जो रजिस्टर हुयो, उहो छो ख़तमु थी वियो आहे? बाक़ी असां हिक ॿिए ते तनक़ीद कंदा रहंदासीं। कल्ह जीअं मूं प्रोग्राम में चयो, तव्हां का बि तकरीब कयो, को बि फेस्टिवल कयो, तव्हां को बि शौक़ु कयो, उन जा मुस्बत पहलू हूंदा आहिनि, उन जा मनफ़ी पहलू हूंदा आहिनि। पोइ ॾिसण वारो जे मुस्बत आहे उनखे उहे शयूं नज़र ईंदियूं। बाक़ी मख त जिस्म में सुहिणो जिस्म छॾे वञी ज़ख़्म ते वेंदी आहे। तंहिंजे करे ज़ख़्म ते वेंदड़ मखियुनि खे छॾे ॾियो, पंहिंजनि मसइलनि जी निशानदेही कयो ऐं पंहिंजो पंहिंजो किरदारु अदा कयो। जेकॾहिं तव्हां महिनत कंदव त मूंखे यकीन आहे त अलाह साईं कंहिंजी बि महिनत रायगां न कई आहे। वक़्तु घणो थी वियो आहे, मां जी दिलि में त घणो कुझु हुयो, पर हाणे मां सुगड़नि जे प्रोग्राम जे में शायदि राह में रुकावट बणिजां थो। तव्हां सभिनी दोस्तनि जी वॾी महिरबानी, वरी बि महिरबानी जी जिन हे फोरम ठाहियो, ही प्लेटफॉर्म ठाहियो, ऐं मूंखे उमेदु आहे त हिन फोरम ताईं असांजे काछे जा मसाला जी निशानदेही थींदी ऐं उन जे हल जे लाइ क़दम खणंदासीं। वॾी महिरबानी, अलाह साईं तव्हांखे।